नमस्कार। अनंत सिंह के मोकामा के जदयू के प्रत्याशी, एनडीए के प्रत्याशी अनंत सिंह के जेल गेला के बाद केंद्रीय मंत्री और जदयू के वरिष्ठ नेता ललन सिंह जे मोर्चा संभाल लेलथिन हे। कल खूब प्रचार केलथिन और कहलथिन कि जे हर आदमी जे अनंत सिंह के चाहे वाला हथिन वो अनंत सिंह की भूमिका में आ जाथिन, यानी हर आदमी के अनंत सिंह होवे के है। एकरा लेकर हालांकि विवाद भी खूब हो रहा है, कह रहे कि जे तो अपराधीकरण के बढ़ावा देवल जा रहा है, लेकिन अनंत सिंह खुल के अनंत सिंह के पक्ष में खुल के केंद्रीय मंत्री ललन सिंह अयलथिन, यही अपने आप में एगो बड़की गो बात है कि कम से कम ऐसा मौका पर कि दुलाल चंद हत्याकांड में उनका नामजद अभियुक्त होलथिन, उनका फिर सजा देवल गेलै, एक तरह से मने सजा मने जेल होलै, 14 दिन के न्यायिक हिरासत होलै। तब जे ललन सिंह उतरलथिन। ललन सिंह के उतरे का मतलब है कि जदयू नेतृत्व चाह रहे है, माने जदयू नेतृत्व मतलब नीतीश कुमार भी कहीं ना कहीं चाह रहलथिन कि अनंत सिंह के मोकामा से जीत हो, ओकरे लगी प्रयास भी कल जा रहे है। तो यह है कि गेलथिन तो बहुत रोड शो भी केलथिन। अब सम्राटो चौधरी हलथिन, भाजपा के वरिष्ठ नेता और डिप्टी सीएम भी हथिन। तो एक प्रयास है कि अनंत सिंह के जीत हो, जदयू की जीत हो। यानी जदयू के जितना सीट है, 101 सीट पर चुनाव लड़ रहे जदयू, तोरा प्रयास है कि जितना सीट ओरा मिले सब पर अधिकांश में ओकरा जीत होवे, या सबसे अधिक संख्या विधानसभा में मिले के बात कहल जा रहा है। जितना सर्वे हो रहा है ओकरा में कहल जा रहा है कि 80-85 गो सीट जदयू के आ सका है। मने दूसरा नंबर पर रहते राजद के बारे में, तीसरा नंबर पर कर रहे भाजपा के बारे में। का होती वो तो खैर 14 नवंबर के पता चल ही जीते, लेकिन अब अनंत सिंह के पक्ष में उतरलथिन ललन सिंह, यही अपने आप में बड़ी बात है। और ओकर बाद आज जो है प्रचार के आखिरी दिन है, आज भी अब कह दिलथिन कि जनता, हर जनता उनका चाहे वाला के अनंत सिंह की भूमिका में होना है। तो एकर मतलब है कि हर आदमी जो उनका चाहे वाला अनंत सिंह के है, लगातार 20 साल के विधायक हथिन, तो हर आदमी के प्रयास होती कि जे कम से कम अनंत सिंह के पक्ष में प्रचार करथिन, माउथ पब्लिसिटी करथिन, जहाँ जिनका जितना से बन पड़ती उतना करथिन। चुनाव नतीजा के बाद तक तो अब अनंत सिंह के लगभग जेल में, ओकर बादे उनकर मामले के सुनवाई होती। तो चुनाव नतीजा मतदान मतदान पर सुने है या 4 तारीख के ये ख़त्म हो जीती, 4-5 बजे शाम में का चुनाव प्रचार खत्म हो जीती। तो ये घटना के बाद जो है दुलार चंद हत्याकांड के बाद काफ़ी कुछ क्षेत्र में एक तरह से जातीय ध्रुवीकरण भी होले है, समाज जाति में थोड़ा बटल देखल जा रहा है। अपन अपन जाति के प्रत्याशी के जितावे लगी एगो तरह से होर लगले है, होर लग गए है कि जे जितावल जाओ अपन अपन प्रत्याशी के। तो ओकरा में तो ठीक है कि राजद से सूरजभान सिंह भी हथिन, आज उनको खूब निकलले, बड़का गो एगो ये निकलले, जुलूस निकलले, मोटर बाइक रैली और काफ़ी कुछ जो रोड शो होले मने बीना देवी के पक्ष में। तो ये भी एगो है कि सूरजभान सिंह और उनकर धर्मपत्नी बीना देवी और अनंत सिंह और जनसुराज के जे हथिन प्रत्याशी पीयूष प्रियदर्शी, उनके काफिला और अनंत सिंह के काफिला में मुठभेड़ के चलते तो उनकर मने हत्याकांड होले दुलारचंद यादव के। तो क्षेत्र में काफ़ी अशांति अभियो बनल है। ऐसा नहीं कि जे अशांति जे जे जेल चल गए अनंत सिंह तो मामला सब खत्म हो गया। अशांति अभी भी बनल है, काफ़ी कुछ जो है अशांति बनल है। तो ओकरा में तो अब परसों मतदान हुआ, मतदान में का कुछ होगा ही ये देखे के है। मतदान में चुनाव आयोग के तो कोशिश यही है कि पूरा शांति बनल रहे, और हालांकि काफ़ी पूरा पुलिस प्रशासन को उतारल गए हो वहाँ पर, पूरा प्रशासन जो है एकदम मार्च भी कर रहे है। तो 5 बजे के बाद लगभग 48 घंटा, माने 5 बजे के बाद लगभग 48 घंटा पूरा एकदम से मोकामा पर प्रशासन के ध्यान रहते है। काफ़ी कुछ जो है अब मोकामा के बड़ी हॉट की एक सीट बनावत देवल गेलै है। बिहार में 200 विधानसभा में 243 सीट है, लेकिन मोकामा में हॉट के बना देवल गेलै है। तो ये भी है कि और अनंत इनके पक्ष में ललन सिंह पटना भी रह करके भी काफ़ी कुछ ध्यान दे रहलथिन हैं, जे जे उनकर जान पहचान के। अब सांसद भी हथिन, तो वहाँ के सांसद भी हथिन, मुंगेर के सांसद, मुंगेरे में विधानसभा क्षेत्र पर रहे, तो इसे में उनकर संपर्क तो है ही ना है इतना। तो अब 14 तारीख के 14 नवंबर के का रिजल्ट होवा है, लेकिन ये कहल जाए कि सहानुभूति ले मिले के उम्मीद है अनंत सिंह के, बार ऐसा कहल जा रहा है।